तो बुझाइते नहीं कि का करी का ना करी हैं। कपड़ा रख रहुए खींच ना सकत रहुए अब बोलला पर मर चाहिए लगा हमारा बुझाते नहीं कि एगो भाई बा छोड़ के का करता का ना। आहा का हो ये तहर जिम्मे काम बा और कुछ नहीं कलो कहत का करला कहत नहीं हमरा के आऊ कहां बिया आऊ का कहां बा छोटा का ओहनी के तो कुछ बुझाते नहीं कि का करिए सका ना खेती गृहस्थ के टाइम में तू जनते बड़ू। हां एगो तहरे जिम्मा बा छोड़े कुल काम चलो त हमरा का कहत नहीं जी हमरा में कुछ गलती बाटे कहीं त नहीं या पहले अकेले रहत रहे त कर धरत रहनी ह हैं अइला पे ना अइला पे तो सब तो हमरे नु कर धरे के बाटे एगो तहरे गरज भाई लगे मेकअप धुआं मरुआ हो जाई हम गोर बने राजा करिया हो जाई घाम तो करिया हो जाई ऐसे गावा तो छाता तो ले ले बनी नु काहे खाती तू तहरा के हम कितना सुनी हमार माई बाबू रवा के काहे खातिर पैसा देले बाटे दिन के दर हम तो अरे मौगा तवन कर ई तोर पता बा हम करतनी शिवानी सेवने तू हे मेहरानू के करले अब सुगर मेहरानू ए घरवा में नहीं खे हई तोर सामने न भौजा ई बिया एगो आई ए भाई जी ऐसे काहे कहतन काहे सुगर नहीं खी तोने जाना ना बियाह कइला जा तन देख ला शरम नहीं खे तना कियो हैं एमे ला शरम के का बात बा दीदी ई अच्छा तू ही बतावे जो भौसुर है जो खाड़ बड़न हो आ तू खटिया पे बैठल बड़ुआ कपार पे पल्लू नहीं खु रखत भौजी घाम लागी तो करिया ना हो जी ए हम दीदी चुप रही अब का पल्लू रखी जी कपार पर रोवा तो खुदे हमरा के लाइट को जोरा में पूरा दुनिया देख ले बताइए आप पल्लू करके हम का करब जी ना अब पल्लू करके का करब घरे चल दुनिया तो निक कही बियाह से पहले आदमी जयमाल पर चढ़ा देतड़न आए तो मैं पूरा गांव के लोग बारात जातड़न बारात तो सब लोग देखत रे बा मौका में छोड़ा ई का करी का ना एकरा तन को चिंता नहीं के कि खेती गृहस्थी का कहाला हम मरतन सिवान से आई घर में मेहरानू के छाता मेहरानू बानी तोने जाना पैसा लेके किन ले जा कि सुंदर मेहरानू बिया हतना पैसा मिलता लगे मेकअप देख ले तन को शर्मिंदा बिया हां ना अच्छा रवा कहत नहीं पैसा पे हमरा बेच देलू जा कहत नहीं रौरा त हमनी ई नहीं के कहत के मौगी के छाता लेके हिलावत रही खड़ा होके ठीक ना करही के ना बात देख घाम लागी चलो मेहर मऊ के का बती देखी दीदी ये तरह मत बोली रवा हमार मरद हनी काहे कहते हमर बाबू दान दे तिलक अरे अगर देखत त हम जीवे एकदम पिताता जी ई का कहतन जी कहां जतनी हम कहीं जाई न चल जी भने बा अरे आई है ने देख लो दीदी का जना का सिखा देनी हमरा मरद के अरे बाबू मैं तिलक दिले बता छाता का कहाला हो लुगा को हम तो तारा लुगा फीज के पसारे के पड़ी गोड़ में कम तेल लगावे के तो गोड़ में भी तेल लगावे के पड़ी आई ई कोनो बात भइल अभी हम दीदी ले जाके हम लड़म आ झगड़म काहे ले लड़म झगड़म उतना हमर माई बाबू देले बता दीदी ए दीदी आई आई केहू नहीं खियाई चलो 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 जल्दी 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 लेके चल निकलो ना हाल तू आगे आगे चलो रुके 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 जी रोवा सुतल बनी हाय जी रोवा उठी जी देखी रहा भैया भौजी हमरा के मार देले बड़न जा जान से देखी हमरा के गाड़ा दवन जा जी ये जी ना ई बात सच नहीं खे ऐसे भैया भौजी ना कर सकेलन ना हम आई हम आवता नहीं ना चल हम जाई दी मुआवो कथा नहीं तो पर जल्दी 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 है इतना भैंसी बदमाशी बिया की का बतलावे चल हल दे बतावा हो नॉर्मल के कर ना आजकल जयमाल पर बियाह होता हैं ई का सोचतिया कि हम जयमाल जॉन कस के बोला एकदम तू उहे बाड़ू अरे ढेर कस के नहीं बोला जी सोचतिया न कि जयमाल पर बियाह भइल बा न त राजवा के रानी हमरा बना के घरवा में आ रखी हन जा एकर मर्दाई त का जवाब दिहल जाई कहल जी के भाग पारा गेल हमरा का जानता नहीं हम खेत बारे बधारी गोइल बनी या घरे रहम तब न हमनी देखम जा जल्दी कर जल्दी हो गइल ना जी चल हम भाग चलो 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 भागे छोड़ जी ऐसा काम ना कर सकेलन ना सच सपना ना होला झूठो होला ना ऐसा भैया भौजी ना अच्छा चलो तनी घरे ऐसा भैया भौजी के ना करे के कहां जात नहीं रहुआ हमरा के लांग के मेरी आवाज देखी ना रहो भैया भौजी हमरा के ए जे गोड़ ले बावन जा माटी में जा रहुआ लात धइले बानी ये और आवाज माटी से आवाज और हमार
हम ना जानी भैया भौजी ऐसा काम करी है ना, हम तो विश्वास करते रही, लेकिन हमारा साथे विश्वासघात कर दिल जा। रुक लेके चला तनी भैया भौजी के घर है, ऐसे काहे कैलन जा। चलो भैया भौजी के देखाई सामने कि का कैले बा जा करतूत, एना के हम फंसा के मानब ऐसा काम काहे कैलन हम। और द काम तमाम करिए दिले बन जा, लेकिन अब का करी के? ए रुको ना, हमारा हाथ में बा मर्दों कर मन फेरावे के। हां तो रोज बतियाए ना अपना भाई से, हमरा से बस के बात नहीं के जी। हम पकड़ा जे मैसे ही हमरा। अबे कहिया ले ना आई बताओ हमरा का के उजारा ताटे हमरा मेहरानी के का कर दे बन जा। अरे बचावा बबुआ जी तू ही का रहल हे कनिया तू कहां चल गेलू? तारा के हमनी कहां तक नाच खोजनिया जे कनिया बताओ हमनी के कहां ना। अरे तू का झूठ बोलता है, मोहत कर तू तो हने जाना के बा ना बाबू ऐसे मत कर, चले हमनी करतूत नहीं के, हमनी के तय करा के बहुत खोजनी जा चले ना तो हने जाके जगरा पे जा ना फोन करेला ओई जीवन में फोन करके पता लगावनिया जा। खुद देखली कहो ना तो हने जाना के लेबे करतमा हमरा के हमेशा आवाज देले बा कि भैया भौजी ऐसा काम कैलन जा, जैसे एकरा के मरल जा वैसे हमरा के मुड़ी दाब के मुआ हो जा। ऐसे ना हो सकेला ना बबुआ जी। देख तोर गोइला के बाद तो मेहरान इतना नाजायज काम करते रहे, लेकिन तोरा समलाजे कहत रही। अरे तू ना कर तो भौजी के खबर देला ना, चले वो के चलते करा के खबर दे देला कि हतार मेहरान ऐसे काम करता है। जौन भइल तौन भइले कर ले बढ़िया, तोरा के मेहरान खोज के बियाह करब। हां बियाह से हम कर देम जा। अब जाए वाला तो चलिए गइल बबुआ जी। हाला मत कर जनले, हाला मत कर, बलू के करा के चल दफना के गंगा जी में करा फेंकल जाओ धरा। अच्छा क्या करबे तो के बात तो मन ही के बा। हां तारा गोड़ पर गिरता जे कुल हाला मत कर धरा डंगे बाबा चला चला जा। सबका भिरना कह जाला सबका ले।